तू का जाना तड़े रे हाँ कि अपने सुख चैन से रह जीबे हम तोरा के चैन से रह दे हाँ? तोरे चलते हमार लाइफ बर्बाद हो गई। तोरा बेटा से हम प्यार ना कैले रहती तो हम आज डाइल ना बना रहती। लेकिन कोनो बात नहीं के हमरो के ना हंस के जियब हंस के आ तोरा के कबू हंसे ना देही। तू ही बीच में अइले अपना बेटा से दूर हमके कैले। बाप रे बाप साला करनी है कि तनके रे भिड़ुआ खलाई का केन कहां चल गई कनी कि तनी हमर तनी चालू कर दे मोबाइलवा में तनकी मैसेज देखा पिक्चर उचर तो साला भाग गई। जैसे हम छछनल बानी वैसे ही तोरा के छछनाई और तोरा के न देख हम का हाल करतनी। अरे गोड़वा सुन आई ये आई बाबा आई मैया ई का होता हमार साथे। अरे बाप बाप अरे हाथ अरे दादा आई अरे बचवा को ना मारा सरे का जानतड़ हाँ? जब तू देखे लो ईट के बोले लो बाप रे बाप ऐसे ना हेतना तारा के आसान तरीका से मारब तो तू तो सही खची छपटात रह जीब। देखो हम का करतनी ए हकुनी डकुनी पिचासनी जितना ले बानी एकरा पेट में खोबा खोइछा देले रह। चल बुढ़ावा रे जैसे हमारा के तुम सतैले बड़े वो सही सताइब आ जतने रोइले बड़े वो तने हम तो के रोआइब। जय हो आजा हमार जितना देवता देवी भूत पिचास सब आव आया जकरा के खुल के बताव। वाह रे बुढ़ावा वाह वाह तू ही हड़े तू ही कि सोटा ले सटियले रहे या मार के भोगैले रहे करे आ साजा दिहल जाला प्यार में बर्बाद कोइला की अरे बाप अरे बचाई अरे बाप लगा था कि पेटा में अरे बाप कोई कोचा अरे बाप ओ बाप अरे बचावा अरे बाबू का हो बाबू अरे बाबू बाबू ए का हो गेल हो कोई लागा तो छड़ी मारत रे बाप रे अरे भाई एकरा मतलब बुझा त केनो कह देले बैस तारा कहत रही कि केनो घरे मत जा का मत घुमाओ ना। अरे बाप रे अरे हम का करे हमरा तो तारा औरी ना बुझात रह एकदम होकरा दुआरी जाके तंचा पिया दे पतोइया। ए बच्चा जो कोई के लिए आके आप देखिए हम के करा के लिए बताओ तो जो बड़की भाई से पूछिए वो टोला के ओ जा भिरगु ना वो अरे भिरगु कतरे बम बोला अरे मरे तारा कहां थे कोई देई त खइया पिया मत आ तू वाला तो दम चाटना ऐसे ही वाला दम चाटत रहत रे दुआरी अरे भाई अरे बच्चा आराम से ना हम लिया का होत नहीं और जान ना बची रे बच्चा जो काहे ना बची मर देना अरे बाप रे बाप अरे भाई अरे बाप अरे हमारा ऊपर का हो गई ले दादा अरे बाबू अरे बाबू बाबा अरे बाबा कवड़िया खोली महाराज क्या प्रणाम खुश रहा आनंद रहा अरे बाबा चैन बड़ा का बात बा। अरे बाबा देखी चल ना हम बाबूजी के एकदम जान जाए वाला बाटे जान जाए वाला बा का हो गेल हो एकदम कहत ना कोनो छड़ी मारत ऐस छड़ी मारत ऐस हां एकदम टांग लेत ना गोड़ा कहत ना गोड़ा एकदम तोड़ली स देखी बाबा जल्दी चली तो बुझाता कि तार बाबूजी के क्यों कुछ कह देले बिया। अरे उनके कहत है कि यार मत घुमाओ भर ना उड़ाता तो ये दुआरी वो घुमारे खात रह चाटत रह जना तक खो देल वैसे बाबा देखी चली चल हम देखत चलता आवा चला
अरे बाबा हमके बचा ले। ए बाबा देखिए हम बाबूजी के बचा ले कैसे महाराज हम एकदम टेंशन मत लो चला। अरे बाबा मार मार खूब पीटत रहो तुम ऐसे करो तो ना तो ऊपर नीचे। अब ते शांति हो गई ना हाँ बाबा। हाँ? तुम क्या छत ले आओ जा। अरे बाबा पीछे आइए बाबा हाँ? आइए बाबा यार, देख मत छको तेरे काली कलकत्ते वाली। बाबा अरे ये क्या होता? हमारा पूजा में भंग। अरे बाप रे बाप, ये कहाँ से हो गई? ये हमारा पूजा में भंग करे वाला क्या गई? अरे बाप रे बाप। अरे बाप नहीं बाबा। अरे बाप हो बाप। ए बाबा लगा तक पीछे वाले कोचा था को। अरे माई देख रे देख कौन ऐसा चीज है काहे इतना परेशान करे बात। ए बाबा देखी ना दा 5 बेर रोज के दा देखी कैसन ऐसा चीज है काहे इतना परेशान करे बा। ले बाबा देख रे देख माई भवानी। अरे बाप हो बाप मैं छड़ी छड़ी नियन मार देले बे। आ हम ठीक हो जी बाबू जल्दी टेंशन मत लो। अरे बाबा अब देखो का हो बाबा? इना दयादी मम्मीला बा हाँ ना घर के चीज बा। ई बाहरी एगो डाइन बिया जौन इनके परेशान करतिया। बाबूजी के हमार हाँ। देखिए उपाय ओकर कर दही तो एकदम हमके एजे बोला देतनी। हाँ, हम ओइसन बाबा ना हई कि नाव ध के झगड़ा मार कराई ना बाबा। ठीक ना। ठीक ठीक ठीक। देख रे देख जाको को ध के लिया छोटा पटक पटक मतलब देख माई भगवती देख काली कलकत्ता वाली। फेफाना देख माई कमई देख रे ए बाबा बता काहे परेशान कइले बाड़ी। हमरा का बिगड़ले बानी? ए बूढ़ आदमी के काहे परेशान कइले बाड़ी। पूछिए करले हमरा संगे का कइले बा? का कइले बा? तू कइले बा जौने का कइले वाला बाबू? ना करे के जाए। का कइले वाला इनके तोर हाथ धइले बा काटा धइले बा का कइले बा? हमारा लवर के संग छोड़ले बा। लवर के संग हाथ तो तोरा लवर से इनका कौन मतलब बा? मतलब बा कहानी के मतलब हम ओकरा खातिर केतना तड़पी ना। हमार सुख चैन आराम सब हराम कइले बा ई बुढ़ावा। कौन लवर है का? बड़का लड़का एकरा से चक्कर चलत वाला बाबा। हम पूरा दम 2-4 आदमी के बटोर के झगड़ा लड़ाई से दूर होके खातिर 4 आदमी के समाज बटोर के अपन लड़का के विदा कर देनी बाहर। आई डाइन हम ना जाते कि पक्का ई डाइन बिया। बतावा खड़े खड़े पूरा तोहरा के बाबा। दिखा दिले बाबूजी आराम से। से। तू टेंशन मत ला। ये बताओ कि तोरा हट मत देख रे हट। ए बाबा देखी अभी हमरा के जानस नहीं की हम मजबूत रहो। देखा तानी तो के जानतो बानी क्या पटक दे। तोर हिम्मत नहीं खे छुए भर ठीक ना। ये बताओ कि तू भतार वाली बाड़ी लोग लड़का वाली बाड़ी रे तब एकर कुंवार बेटा देख के तार जवानी चढ़ता। ए बाबा, देखी ये प्यार के मामला मेरा बना देखा हम बाबा बोली प्यार का होला। ये बहुत स्वार्थी बिया ठीक ना। हाँ। देख आज के बाद तोर कोनो तंत्र मंत्र कुछ काम ना करिया तोर कुल शक्ति खींचता नहीं। का देख भाई बाबा आकर जल्दी उपाय करी। आई मैया गिर गइलू एके बेर ये बाबा एके बेर में चरण में गिर गइलू। देखिए अपन लड़का से दूर का करनी पूरा डाइन रूप बांध के हमनी के नहीं कि ये सोचत कि गांव के गांव में इज्जत लुटाओ हमनी के। देखा बाकी अब ई चाहबो करी ना हाँ। कि टोना भूत कइल हाँ हाँ तो एकर असर खत्म हो गइल। केहू ठीक पर ना बा लगी केहू पर ना लही। कोई बाबा ए बाबा ये बताएं कि हमरा का बिगड़ले बनी? का बिगड़ले बाड़ू हां ई बताव कि अपन लड़का के बाहर भेज देलस त का गलती कैलस? काहे गांव घर में आवत रही घर में आवत होकर प्यार मोहब्बत मिलन जुलन जब होत रहे तवन घर ले बाहरी होत रहे। बाहर घर से बहरी अपना भतारो के धोखा दे तड़ू आ एकर लड़का के बिगाड़ के आ एकर लड़का के धोखा तो दे। जवन हमार इज्जत प्रतिष्ठा पूरा गांव में ढंगढोल पिटलन मार के हमरा के पूरा बेदीन कइले रहलन।
मारे ना बाबा ये बताए हमार लड़का कांच कुआर बा हमार सपना में मार दे जादू ना के झाड़ा फिर के जे पसर जी मार के तू देख तो कौनो चीज काम ना करी के मार ए ढकनी पिचासनी जो देख माई भगवती बाबा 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 एकदम आना एकदम एक काम नहीं के करा कुछ काम ना करी पहले जैसा हो गइल बिया वाली ई बुढ़ा बाकी पगला दो जल्दी आ तू हाली हाली एकदम बटेरा कुछ नहीं के बाबा कुछ ना होई छोड़ी छोड़ी पूरा पिछवाड़ा में भी आ गया अब पूरा अरे बाबू बाप अब एकदम टेंशन मत ला आराम भाई अब पूछो पूरा आराम बा, पूरा कहां है हमारे सब शक्ति खींच ले ले देख देव तो देवी वही खाती बाणन सांच के सहारा हुई झूठ के ना ठीक ना आ तू अपन इज्जत चाहताड़ी तो अपन रूप रेखा बदल के जो अपन भतार संग बढ़िया से रहो ऐश कर मौज न तो ऐसा शक्ति मारब कि लुगा खोल के गांव में घूमे लगबू मार दे बाबा अबे जानते नहीं मार दे मारे हर जाइया के ओई सब जवाब ये बाबा हमके पता ना रहला कि बतावा ये कुल की लीला काला करती है अभी तो के पता का बा बहुत क्राइम करे वाली रही है ये बाबा जाल मारे वाली रहती है हाँ खड़े खड़े झुका के रहती अब तक छेराइत आज हाँ तो अब कुछ ना नहीं बाबा अब कुछ ना हुई ठीक बा बाबा ए बाबा बांध दे तब बीज बीज कुल बना एकदम हम बांध देता नहीं ठीक हमारे बाबा घर बांध दे। अच्छा हमार पूजा पाठ बा हाँ, हाँ। देवता देवी के मर जाइए बाबा आपके हाँ मर जाइए अब देखो हम 1 रुपया के उससे ली ना ना बाबा जवन आपके पूजा में लागे ना हमनी के पूरा दे देबे अब के देवता देवी बात हो बिना खैले ना ना रही ना ई बात सही अब कहत में नवरातन चलता के घरे आवे जाए के नहीं खे हां यो बात सही है कहत है ए बाबा जेतना लागी ना हम दे हाय बाबूजी के समझाई ये तो मैं दुआरी वो देवारी जाके चाटता नहीं अब बाबा का करा बाबू खैनियो खाए के बाद 20 रुपया के कीन के धल अब हम ठीके कहते ना तो मांग मांग के खाई ना जवन लागी तवन हम दे बाबा नहीं जौन लागी ना हम बता देता नहीं बचवा से हां अपन उहे बस ठीक का है का लागी बाबा अब देख आधा किलो घी दे दिह हां अगरबत्ती दे दिह आ दुगो फूल अपन मन से हां आजा काली में के धार दे दिह ठीक बा ठीक है बाबा बाबा। हमनी के सब दे देबे के ठीक हाँ, ना ठीक। बाबा हमार जान बचा लेनी ना तो सब एकदम बिना आदमी के उपाय ना कैले रही हां ए हाँ, बाबा कहाँ कइले रही कोनो ठीक नहीं खे ठीक बा बाबा चलाओ चलिए आपके छोड़ देते हैं जाए तो भला कह ठीक टाइम पर बाबा के लिए आके आ गया था खड़े खड़े हमार जान चल गए ई डनिया के छोड़ा ना इनकर तो बदला जरूर ले आज ना ले 100 वर्ष के बाद ले जरूर ले बाकी साल में ले तो ले